कहाँ जा रहे हो तैयार होके? केक लेने। केक लेने। कहाँ? हाँ? केक लेने। केक लेने। क्या करोगे केक का? हाँ, केक। बर्थडे मनाएंगे। किसका? अरे, हम लोग खाएंगे काट के। काट के खाओगे? हाँ। शिवम का बर्थडे है। अरे संगवारी हो, ये भाजी तोड़े बर गे रहेन मैं, चुनचुनिया भाजी ला। मम्मी ज़्यादा तोड़िस हे, मैं थोड़ा सा तोड़े हूँ। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे, अभी शाम के बजत हे 5 और हमन ह जाथन भाजी तोड़े बर। तो ठीक है संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो और आगे लगे हुए क्लिप के देखो, एंजॉय करो, ठीक है। जाएंगे बेटा तू भी? ओ, मेरा बाबू बेटा भी घूमने जाएगा। चलो चलो चलो, घूमने जाएंगे, हम लोग भी जाएंगे। तो संगवारी हो, ये दे देखो, हमर मम्मी पापा मन जहाँ रहिथे, वहाँ से थोड़ा दूरी में ऐसे जो खाली जगह है ना, प्लाट कटे हुए, ओमे मतलब बहुत सारा चुनचुनिया भाजी संगवारी हो। तो माँ मन ह एक दो बार तोड़े रहिस हे, तो फिर मैं आहूँ तो मैं ह बोले रहेंव माँ ला, मैं आहूँ तो फिर लेके आबे माँ करके, तो फिर हमन गे रहेन संगवारी हो और तोड़ के लाए हन। देख, गिर रहा है बेटा, पानी गिर रहा है। संगवारी हो, ये भाजी तोड़े बर गे रहेन मैं, चुनचुनिया भाजी ला। मम्मी ज़्यादा तोड़िस हे, मैं थोड़ा सा तोड़े हूँ। चुनचुनिया भाजी। नहीं बेटा, जितना पीना है उतना ही निकालो। और आज की सब्जी में बना है, भाई को भी खिला, भाई को। भाई को खिला पेरी। इतना बड़ा सा कूद दिए थे। तो ये वीडियो ह कल शाम के वीडियो हरे संगवारी हो, जब हमन ह बस घर में रहे हन, मम्मी और मैं ह, बाकी कोई नहीं रहिस हे घर में। तो फिर मैं ह चाय बनात रहे हूँ मम्मी और मोर बर। तो ये देखो चाय ह उबल गे रहिस हे और मैं ह एमे मतलब है ना लौंग इलायची डाले बर भूल गे रहे हूँ संगवारी हो। तो फिर बाद में मोला याद आइस हे कि लौंग इलायची डालना है ऐसे करके। तो मम्मी पीछे से आवाज़ देत रहिस हे कि अदरक या लौंग इलायची डाल देबे ऐसे करके। तो फिर चाय जब उबल गे रहिस ना, तेकर बाद मैं ह ओमे अदरक नहीं रहिस हे, तो फिर मैं ह लौंग इलायची कूट के डाले रहे हूँ संगवारी हो। तो ये देखो, ये चाय ह बन भी गे मोर, और ये देखो मैं ह मम्मी और मोर बर, और बस थोड़ा से शिवम के लिए ढारत हूँ संगवारी हो। तो शाम के चाय पीने में तो अच्छा लगथे। मैं तो घर में भी, सब खेत से आथे ना पापा मन ह, तो फिर भी बनाथों मैं ह। तो कभी-कभी पिए के मन नहीं करे, कभी-कभी ऐसे होथे कि बिना कारण से पिए के मन हो जाथे संगवारी हो। तो कोन कोन ला चाय पीना पसंद है और नहीं पीना पसंद है, तो हमन ह कमेंट करके बताया करो। और अभी घर में बहुत सारा बच्चा बच्चा हो गए संगवारी हो, तो कोई एक झन बच्चा चुप रहिथे तो एक झन ह रोथे, अइसने हो गए घर में बहुत सारा, चार पांच झन लइका लइका हो गए। तो देखो पीछे बैकग्राउंड में आप मन ला आवाज़ आत होही, तो लइका मन ह, है ना, बस एक दूसरा से किसी झगड़ा लड़ाई ऐसे होत हे। तो ये देखो लइका मन ह केक लेने। केक लेने। कहाँ? हाँ? केक लेने। केक लेने। क्या करोगे केक का? हाँ, केक। बर्थडे मनाएंगे। किसका? अरे, हम लोग खाएंगे काट के। काट के खाओगे? हाँ। शिवम का बर्थडे है। अरे वाह, सही बात है। तो चलो जल्दी से जाओ, फिर जल्दी से केक लेके आना, सरप्राइज। चलो, चलो, लेके आएंगे, जाली वाला लेके आएंगे। ठीक है बुआ, बाय बुआ, हम लोग चलते हैं। बाय बाय। बाय बाय बुआ। बाय बाय। तो बच्चा मन ह बहुत परेशान कर दिस संगवारी हो कि केक खाना है ऐसे करके। तो मोर छोटी वाली सिस्टर है, वो ह मतलब बच्चा मन ल लेके घुमाए के लिए जात रहिस ओ तरफ, और उही तरफ से केक ले बर जात रहिस हे, तेकर वजह से मतलब एमन ह बोलत रहिस हे कि केक खाना है ऐसे करके। और बर्थडे तो काकरो नहीं रहिस हे, बस ऐसे खाए के नाम से लेके लिए जात रहिस हे, और बच्चा मन ला घुमाए के नाम से कि चलो वही तरफ घूम भी ली बच्चा मन ह ऐसे करके। घर में एकदम एक दूसरा से लड़ाई झगड़ा करत रहिस हे लइका मन ह, तो चलो घुमा के लाहूँ ऐसे करके लेके गइस हे मोर बहन ह। तो देखो एकर भी चालू हो गई, एकर मन के झगड़ा लड़ाई कि मैं सामने बैठूँ, वो पीछे में बैठे ऐसे वाला। तो परी ला सामने में बिठाइस हे और दोनों भाई ला ओमन ला पीछे में बिठाइस संगवारी हो। तो देखो एमन ह गिस हे घूमे के नाम से और बच्चा मन ला लेगे गिस हे और गार्डन वार्डन घुमा के लेइस हे खुशबू ह, मोर बहन ह। छोटे वाली सिस्टर हरे संगवारी हो, आप मन तो जानते ही हो बहुत झन मन ह। और कोई कोई संगवारी ह मतलब मोला कमेंट करे हे फैमिली ब्लॉग करे बर, तो देखो संगवारी हो अगर बनही त। तो ये देखो थोड़ा देर बाद आगे मोर सिस्टर ह केक लेके, बच्चा मन ल घुमा फिरा के, और साथ में मोर भाभी जी भी आगे रहिसे। तो देखो संगवारी हो, आगे केक हा लइका मन के। अब लइका मन के का करे संगवारी हो, पल पल में झगड़ा लड़ाई चालू हो जाथे। कुछ देर में अच्छा रथे, कभी कभी झगड़ा हो जाथे, ऐसे हो जाथे। तो देखो यहाँ पे केक ला लाइस ना, तो फिर मैं काटहूँ, मैं काटहूँ, मोर बर्थडे हरे, मोर बर्थडे, ऐसे करके मन ह लड़ाई करे लग गे रहिसे। तो ये देखो मोर सिस्टर ह खुदे काटत हे, मैं कोई काटे नहीं दो, मैं खुद ही काट के सब कोई बांटहूँ ऐसे करके। तो ये देखो सब बच्चा मन ह मोला ज़्यादा चाहिए, मोला ज़्यादा चाहिए, ऐसे करके झगड़ा वगड़ा होत रहिसे मन ह। ऐसे इकर मन के लड़ाई झगड़ा तो प्यार वाला हरे संगवारी हो, है ना। हाँ, हमन भी बच्चा रहे होबन तो ऐसे ही अपन भाई बहन के साथ झगड़ा लड़ाई होत रहे होबन हमन भी, हाँ। याद भी है, बड़े हो गए रहिन फिर भी हो, तो ये मन तो छोटे बच्चा हरे संगवारी हो। तो ये देखो सबके खाए पिए के चालू हो गए रहिसे, मोर बहन ह सब कोई ला बांटत रहिस संगवारी हो। मोर बेटा के बांटा देना वाला है ना, परी फूल वाला खाएगी। पकड़ो बेटा। दाई, मोर बेटा खा ले, जा देख, आ जा बेटा, तन खाबे जी। अउ दूँ ना मैं तोर, तोर खतम हो गया ना। पी ना दाई, पी, पी। पी ना दाई, पी। ये लो बेटा, ये लो, ये लो। शिवम खा रहा है केक। तो संगवारी हो, लइका मन के तो खवे पिए कभी नहीं रुके। केक खाए के थोड़ा बाद ही मन ला मिल गई चिकन पकौड़ी। तो देखो कैसे मस्ती कर करके लइका मन खात रहिसे, और परी ह तो बहुत ज़्यादा ही खाथे कोई भी चीज़, एकदम इंटरेस्टिंग के साथ बहुत ज़्यादा खाथे वो ह। तो और फिर हमन माँ मतलब बोलत रहिसे कि ए साल के जन्माष्टमी ला मतलब शिवम ला कान्हा बनाबे बेटा, ऐसे करके मोला बोलत रहिसे। तो माँ ला याद आ गे कि शिवम सूर्या वीरू मन के जो पुराना वाला ड्रेस है वो रखा है, ऐसे करके मम्मी दिखात रहिसे। तो मैं सोचेंव चलो तैयार करके एक बार दिखा देथन ऐसे करके। तो देखो बना रहे हैं संगवारी हो रोनहा बेटा मोर कृष्णा, लेकिन कान्हा बने रहिस, लेकिन ये रोनहा वाला कान्हा बने रहिसे, एकदम रोवत रहिसे, काबर के जो पहिने हे ना ओमन ह चुभत रहिस होही ओला, तेकर वजह से एकदम रोवत रहिसे। फोटो शूट करवा हूँ बहुत सारा, लेकिन बहुत सारा फोटो अच्छा से आए ही नहीं है, काबर कि एकदम रोज जो रहिसे। हाँ, तो फिर ओकर बाद फिर दूसरा कपड़ा चेंज करे संगवारी हो। तो देखो अब कैसे हंसत हे हमर बेटू ह, अब खड़े हो गई सीधी हमर बाबू ह थोड़ा थोड़ा, अभी ओला 8 मंथ कंप्लीट हो संगवारी हो, लेकिन फिर भी वो बहुत जल्दी खड़े होए लग गए और एक दो कदम बढ़ा भी डरथे वो, ऐसे लगथे कि वो ना 9 महीना कंप्लीट होते तक वो चल भी जाही संगवारी हो। तो है ना, कभी कभी कोई कोई लइका मन के बहुत ज़्यादा ग्रोथ रथे, बहुत जल्दी बड़े हो जाथे संगवारी हो। तो फिर दोपहर के बाद, दोपहर में एकर मन के चालू हो गए फिर खाए पिए के। तो ये देखो, मोर बहन ह एकर मन के लिए, सबके लिए रोटी बनाए रहिसे। एक मन ह फेर रोटी खाना है ऐसे करके परेशान करे लग गई रहिसे। लइका मन ह एक झो बोलथे ना, फिर दूसरा ह महूँ हाँ, महूँ हाँ खाहूँ, ऐसे करके हो जाथे। तो ये देखो, सबके लिए रोटी बनाए रहिसे मोर सिस्टर ह, और हमर मन के लिए भी बनाए रहिसे संगवारी हो। तो अभी तो कुछ अच्छा से बना ही नहीं पात हों मैं ह, बस लइका लोग मन ला ही दिखात हों संगवारी हो। तो कल देखहूँ मैं ह होम टूर करवाए के, काबर कि मोला कमेंट आए हे कि होम टूर करवाबे तोर मायके के, ऐसे करके मोर फ्रेंड मन ह, एक दो झन मन ह मैसेज करे हे संगवारी हो। तो देखहूँ संगवारी हो, कल अगर बन पाही, कल तो राखी भी हरे, तो अगर कल बन पाही तो फिर मैं ह होम टूर करवाहूँ संगवारी हो। तो ठीक है, वीडियो ला यहीं एंड करत हूँ संगवारी हो, नया ब्लॉग में मिलथन आप मन से।